अरे बाप, बड़ी जोर से प्यास लागल बा। रुको रुको, एकरा के जाई ना तो रोज पानी पियावेला। चलो चलो, बड़ा प्यास लागल बा, चलो पी लेता नहीं एकरा के। चलो घूस रहा जा, ठीक बा जा ना। अच्छा अच्छा, रुको तो बेटे बैठो तनी। ए चेला चेला, अरे तनी पानी वानी मंगाओ, बड़ा प्यास लागल जोर से। जो तारे तन बाबा पानी ले ला तो तन जो बाबा बाबा पानी ले ला बा दूर साइड बाबा जा तनी ले मलाई मार के। ठीक बा का चला, और सब बताओ, सब ठीक बा न गाँव घर? हां बाबा ठीक है। अरे क्या करबो, गई होने आवत तनी बड़ा दूर से, बड़ा जोर से प्यास लागल तो कनी चल तनी चेला भी पानी पी ले। हां बाबा पानी मंगले बानी। हां ठीक बा, इतना मायने तो हम लोग भी एकदम। अरे चेला। हां बाबा। अरे मत कबे के गोइल बाबे पनिया लेकिन ना आई। पनिया लेके आवा हो चंदन, जल्दी है मैं यो आगे बाबा। ली बाबा पानी पी ली। अच्छा जुग जुग जियो, तुहार दू को बिया होखे। पियो पियो, अपने तो बिया न कइला, हमरा के आशीर्वाद दे तड़। आज तो बुझाइए जाए कहेगा कहीं का। बाबा मजा आवत न। अरे चेला, अरे पूछो नहीं, अरे तोरी आगे है रे। अरे चेला, हेलो पकड़ो पानी। हाँ चेला। हां बाबा। अब जा तनी घरे। ठीक बाबा, चली पन्ना। घूतरा तो हम लोग के मर जाना के दूध होखे बिया। गोड़वा तनी बाबा। अरे तहरा के का कही, तहार तो सब हो गइल बा न। हां बाबा। ठीक बा, जा तनी चला। ठीक बाबा ठीक है। अरे बाप, अरे हमार गोइजे तो पेटवा होई ढोता है बापू। अरे अरे बाप, बड़ा जोर कइले बारे। अरे बाप रे, लागो तो धोतिया में हो निकाल रे। ओ बुझाता तनी हाल का हो गई नी। अरे बाप ले, बुझाता कि जरा रोटिए में हो जाई। मजा आवो था लेकिन। अरे बाप आइए, पेन जाना तो पेन लागल बा काले। रुक अरे बाप, अरे बाप रे बाप, अब बुझाता ना। अरे बाप रे बाप, अरे बाप। अरे बाप रे बाप, जनाता के नीचे से ऊपर तक सब एक हो गई बड़े बापू। अरे बाप, अरे बाप रे बाप। अरे क्या हो गइल हो बाबा? ये बेटा, अरे क्या बताई। अरे खड़ा हो गो। अरे बाप, जनाता न हाँ, पनिया में कुछ मिला दिल बसन। हमारा बुझाता है ऐसे कि थर्मल गरमी भइल बा। अरे मोटे जनाता की घुसो तनी आवो तनी। अरे मोल देख के नाचा तो ढील हो गइल बा। अरे बाप, आज के बाद में हम केहू घरे खाए न पिए जाई। हम कही ना कि ना गइनी, तू मन बे ना करेला। अरे का करी,
मन ना मानल हम का जानतनी हमारा साथे ऐसे करी हसन। अरे बाबू अब हम केहू घरे खाए पिए ना जाइबे दादा। जइबो जम करी हो ना त ना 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 अब हम ना जाए। चल घरे चल जा चल। चल राजू राजा के पैर छू के प्रणाम करते ही। भैया हम ज्योति कुमार बिरैया आप सबके पैर छू के प्रणाम करते हैं। भैया हम आकाश कुमार आप सबके पैर छू के प्रणाम करते हैं। भैया हम चंदन कुमार गुप्ता आप सबके पैर छू के प्रणाम करते हैं। आशीर्वाद की करना भी चाहते हैं। ए भैया हम तो राहु सबके दुलारा प्यारा के सिंघानिया रउआ सबके पैर छू के प्रणाम करतनी। आय आशीर्वाद के कामना चाहतनी। ऐसा ही आशीर्वाद दी जा हमारा के और हमारा पूरा टीम के। ए बाबू हम अब केहू घर ना जाइबे दादा खाए। नहीं आज हां अरे बाप तोनी के आदमी हो सकी जानवर रे दादा होय देखो तो होय क्या हालत बना देले बाड़ा सन हमार। रोज के परिकल बड़ा। अरे बाबू ना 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 अब हम ना जाई। भैया हो हमनी के चैनल बा के फिल्म एकरा के सब्सक्राइब करे के बा, लाइक करे के बा, आ शेयर करे के बा, आ कमेंट में जरूर बतावे के बा कि हमनी के वीडियो कैसा लागल है। ए बाबू समझनी ते ही तरह आशीर्वाद प्यार बरसाई ताकि हमनियों के लिए से आधा और वीडियो भेजी जा रउआ सबके मनोरंजन खाती। समझनी। जय भोजपुरिया जय भोजपुरिया समाज।